चाल है खुश हो। उम्मीद है तो सब बिल्कुल ठीक ठाक होना। तव्हां सां गॾु मौजूदु आहियां जगदीश कुमार, चैनल वॉइस ऑफ सिंध। वॉइस ऑफ सिंध ते तव्हां सां गॾु मौजूदु आहियां। अॼु मुख़्तलिफ़ टॉपिक्स जे हवाले सां तव्हांखे रोज़ स्टडी कराईंदो रहंदो आहियां ऐं तव्हांखे ॿुधाईंदो रहंदो आहियां। जेकी मुंहिंजा व्यूज़ हूंदा आहिनि, जेका मुंहिंजी नॉलेज हूंदी आहे, उन हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदो रहंदो आहियां। सिंधी जे बारे में, इंग्लिश जे बारे में, हर जॻह जे बारे में। तव्हांखे कल्ह मूं वीडियो बि छॾी हुई जंहिंजे हवाले सां हुई त पंहिंजो सिंधी अल्फ़ाबेट त बेसिक सिंधी छा हूंदी आहे, बेसिक सिंधी के हवाले से मूं छॾियो। अॼु तव्हांखे सिंधी साउंड्स पढ़ाईंदुसि त व्हाट इज़ द साउंड्स ऑफ सिंधी लैंग्वेज। सिंधी साउंड्स कीअं हूंदा आहिनि, सिंधी साउंड्स ठहींदा कीअं आहिनि, उनखे पाण कीअं ठाहे था सघूं ऐं कीअं हलाए था सघूं, ऐं उन जे बारे में मुतलिक़ सॼी डेफिनेशन ॿुधाईंदुसि। जेकॾहिं तव्हां मुकमल पंहिंजे बचनि खे, पंहिंजे ॿारनि खे, पंहिंजे स्टूडेंट्स खे जेकॾहिं तव्हां साउंड्स मुकमल सुठे नमूने पढ़ाया विया त तव्हांजा ॿार ऑटोमेटिकली सिंधी पढ़ण जी सलाहियत रखी सघंदा। ठीक है, सब खां पहिरीं जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे सब खां पहिरीं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो। चैनल जी सब्सक्राइब कंदा त ईंदड़ जेका न्यूज़ वीडियोस वग़ैरह जेकी बि शयूं आहिनि उहे तव्हांखे मिलंदियूं रहंदियूं ऐं तव्हांखे बि आगाह थींदो रहंदो ऐं तव्हांजी ॼाण में इज़ाफ़ो थींदो रहंदो। ऐं मूंखे इहो लाज़मी ॿुधाइजो त मुंहिंजी वीडियो कीअं लॻी। जेकॾहिं मुंहिंजी वीडियो पसंदि अचे थी त तव्हां लाइक एंड कमेंट लाज़मी करो। जेकॾहिं लाइक्स एंड कमेंट्स कंदा त हुन में मूंखे ख़बर पवंदी ऐं जेकॾहिं का बि ॻाल्हि आहे त कमेंट्स में मूंखे ॿुधायो। ऐं तव्हां जेकॾहिं ॿिए क़िस्म जी का वीडियो चाहियो था, जेके माना एजुकेशन सां रिलेटेड जेकॾहिं ॿी का वीडियो चाहियो था त मूंखे ॿुधायो, मां तव्हांखे हुन जे हवाले सां सजेस्ट करे लाज़मी ॿुधाईंदुसि। ठीकु है, अचूं था साउंड्स ते त साउंड्स छा हूंदा आहिनि ऐं साउंड्स कीअं थींदा आहिनि, सिंधी साउंड्स कीअं ठाहिया वेंदा आहिनि ऐं कहिड़े नमूने ठहींदा आहिनि। साउंड्स जेके पाण सिंधी में चवंदा आहियूं आवाज़। ठीक है, आवाज़ छा हूंदी आहे, आवाज़ उहे हूंदा आहिनि पाण आवाज़ चवंदा आहिनि। आवाज़ ठहींदा आहिनि शुरूआती खां अलिफ बे खां। पहिरीं त तव्हांजो जेको ॿार आहे उनखे आवाज़ पढ़ाइण जे लाइ पहिरीं इहो ज़रूरी आहे त उनखे अल्फ़ खां ये यके ताईं मुकमल अचे। अलॻि पक्ष खां वठी ये यके ताईं जॾहिं तव्हांजो ॿार मुकमल रीडिंग करे थो वञे, उन खां पोइ सेकंड स्टेप हूंदो आहे ज़ेरूं ऐं ज़बरूं। ठीक है, ज़बरूं हूंदियूं आहिनि त उन खां पोइ सेकंड स्टेप जेको हूंदो आहे, फर्स्ट स्टेप हीअ आहे, उन खां पोइ सेकंड स्टेप जेको हूंदो आहे उहो ज़बर हूंदो आहे। ठीक है, ॿार खे पाण ज़बर पढ़ाईंदा आहियूं, ये तव्हांजी ज़बर लिखी पई आहे। ठीक है, ऐं टे नंबर ते जेको हूंदो आहे तव्हांजो उहो ज़ेर हूंदी आहे त ॿार खे तव्हां ज़ेर पढ़ाईंदा, ज़ेर खां पोइ पेश पढ़ाईंदा। ठीक है, इहो पेश पढ़ाईंदा, ॿार पेश पढ़णु शुरू करे वेंदो। जॾहिं तव्हांजी ज़ेरूं ज़बरूं ॿार पेश पढ़णु शुरू करे वेंदो आहे, उन खां पोइ मूं थ्री साउंड्स जेके मूं तव्हांखे गॾु ॿुधाया ज़ेर ज़बर ऐं पेश, इन्हनि टिन्हिनि खे गॾु कंबाइन करे तव्हां पढ़ायो त ॿार वधीक क्लियर थी वेंदो। इहे साउंड्स जॾहिं तव्हां मुकमल ॿार खे पढ़ाए वठंदा, उन खां पोइ तव्हां ॿारनि खे उन्हनि खां वधीक साउंड्स जेके ईंदा आहिनि जंहिंमें अलमंदा आ ईंदो आहे, अलमंदा आ। ठीक है, उन खां पोइ अलमंदा आ खां पोइ बे अलिफ बा। ऐं बुक में किताब में जेके ॿाराणा किताब हूंदा आहिनि उन्हनि में सिर्फ़ 10 आवाज़ लिखण हूंदा आहिनि। ठीक है, उहे आवाज़ लिखां थो पहिरीं तव्हांजे साम्हूं। जीम अलिफ जा, जे अलिफ जा, दाल अलिफ दा, सीन अलिफ सा, लाम अलिफ ला, मीम अलिफ मा, हमज़ो अलिफ आ ऐं ये अलिफ या। सिर्फ ये 10 साउंड्स लिखल हूंदा आहिनि, पर पाण खे ये 10 साउंड्स सिर्फ तव्हां 10 साउंड्स पढ़ाईंदा त ॿार एतिरो क्लियर कोन थींदो जेतिरो तव्हांजे 52 साउंड्स से क्लियर थींदो। तव्हांखे ॿारनि खे साउंड्स हीअं पढ़ाइण घुरिजनि, अलमंदा आ, बे बदक बे अलिफ बा, बे बुक बे अलिफ बा, बे बित बे अलिफ बा, ते तारो ते अलिफ ता, ते थेलो ते अलिफ था। इन जॾहिं तव्हां 52 साउंड्स मुकमल ॿार खे पढ़ाईंदा त तव्हांजो ॿार आ बा पा था मा सब इन्हनि जो आवाज़ कढणु मुकमल सिखी वेंदो। ठीक है, पहिरीं साउंड सब खां पहिरियां जेके साउंड्स हूंदा आहिनि उहे इहे हूंदा आहिनि, ये साउंड्स हूंदा आहिनि फर्स्ट सिस्टम। उन खां पोइ सेकंड साउंड जेको तव्हांजो हूंदो आहे, सेकंड साउंड तव्हांजो हूंदो आहे उहो ॿार खे तव्हांखे अलफ ये ए पढ़ायो, अलफ ये ए। पोइ बे ये बे, बे बुक बे ये बे, बे बित बे ये बे, ते तारो ते ये ते। ईअं करे तव्हां उनखे मुकमल ये यके ताईं साउंड्स पढ़ायो। ये साउंड जॾहिं पढ़ाईंदा, अलफ ये ए सां रिलेटेड ॿ साउंड्स ॿिया बि ईंदा आहिनि। उहे कहिड़ा हूंदा आहिनि, अलफ पे ज़बर अची वेंदी, अलफ ये ज़बर आए, अलफ ये ज़बर आए, पे ये ज़बर पाए, बे बुक बे ये ज़बर पाए, बे बित बे ये ज़बर पाए। ये साउंड्स ईंदा आहिनि। इहो साउंड जॾहिं तव्हां पढ़ाए वठंदो ॿियो। ठीक है, उन खां पोइ वरी थर्ड साउंड जेको तव्हांजो स्टार्ट थींदो आहे, और फोर्थ साउंड जेको स्टार्ट थींदो आहे वो वरी थींदो आहे अलफ ये जे ई। वो साउंड ईंदो आहे अलफ ये जे ई, बे बदक बे ये जे बी, बे बुक बे ये जे बी, बे बित बे ये जे बी। ये साउंड जॾहिं थींदा आहिनि, ये साउंड तव्हांखे केतिरा पढ़ाइणा आहिनि, 52 साउंड पढ़ाइणा आहिनि। उन खां पोइ
उन्हें का को तवा जो की अलफ ये ए अलफ ये जे बी अलफ ये जबर आई ये साउंड मुकम्मल थी गया अलबत्ता आ वाला साउंड मुकम्मल थी गया उन्हें का को वरी थर्ड साउंड जेको ॿियो साउंड जो क़िस्म आहे वो अलफ वा आहे अलिफ वा हो उन्हें का को अलिफ बे वा हो बे बुक बे वा हो बे बित बे वा हो ते तारो ते वा तो ते थेलो थे वा तो यो साउंड्स पढ़ाया है यो साउंड जे मता पढ़ाया वंदा वरी इनमें जबर जो साउंड थींदो आहे अलफ वा आओ बेवा दरबाओ बेबुक बेवा दरबाओ इनते जबर पे जोर हुआ वो बेबित बेवा दरबाओ ये डांस पे पढ़ाया है वरी इनमें का को इनमें फागी में पेश हो जानी दो अलफ वा पेश टू बेबदर बेवा पेश गो बेबुक बेवा पेश गो बेबित बेवा पेश गो ते तारो बेवा पेश गो यो साउंड सुना है ये तमाम जा उन्हें साउंड्स के आइन सिर्फ शेप है ठीक है एकड़ो साउंड सिनन में थीना है ॿिया साउंड सिनन में थीना है ऐं जो साउंड जेको अलबत्ता बे लिबाग में समझा तो टे साउंड टिन साउंड में वरी टे क़िस्म है अलबत्ता आवाज में सिर्फ हिकड़ो है ऐं हिन में टे क़िस्म है हिन में टे क़िस्म है ये टे ही माना ड आवाज ये थी विया टे टे छह छह सत आवाज हिकड़ो जबर जो आवाज हुंदो है हिकड़ो जेर जो आवाज हुंदो है तकरीबन 9 आवाज हुंदा है मुकम्मल पट्टी क्लियर थींदी है ई जरे तमा मुकम्मल बार के ये यके ताई पढ़ाए वेंदा थोड़ो टाइम लगे तो बार के पढ़ाने में ये ना तकरीबन में बार पढ़ी में तो थोड़ी देर टाइम लगे तो बार मुकम्मल जरे पढ़ी लियो वो तमा बार के अजो पंहिंजे खट वाले सबक में पग वाले सबक में जेको आनंद वालो सबक आहे सबक फेरी में जरे उछलंदा तवा के सिर्फ ऐं सिर्फ बार के मथी जेका जबर जेर आहे वो पढ़ण की जरूरत पवंदी थी जबर स बे और ब का पेश ऐं के हाय पर पे जे ये वानुन पेश यूं बे सिर्फ यो पढ़ण की जरूरत पवंदी बार ऑटोमेटिकली हेठि सां सब पढ़ी वेंदो और यो मुझो तजर्बो है छो त आई खुद प्राइमरी टीचर आहियां ऐं मूंखे इन तजर्बो आहे ऐं ही शे तव्हां जी तमाम बेहतरीन सुठी नमूने दी ठीक है अज जी वीडियो एस ताईं हुई जो को तव्हां खे साउंड समझाइणा हुआ ऐं नेक्स्ट वीडियोस जेके नेक्स्ट शयूं आहिनि उहो तव्हां जे लाइ वधीक समझाइण जे हवाले सां ॿियूं बि वीडियो ठाहींदो रहंदसि ऐं जीअं तव्हां ते मिलंदियूं रहनि ऐं सभ खां पहिरीं अञा ताईं जेकर मुंहिंजो तव्हां चैनल सब्सक्राइब न कयो आहे त महिरबानी करे मुंहिंजो चैनल सब्सक्राइब करियो ऐं जेकर सुठो लॻे थो त पंहिंजे दोस्तनि सां पंहिंजे मिटनि माइटनि सां शेयर करियो पंहिंजे ॿारनि सां शेयर करियो त जीअं असांजी जेका नॉलेज ऐं असांजी ॼाण आहे उहा माण्हुनि ताईं पहुचंदी रहे ठीक है अल्लाह हाफ़िज़।